by Albina Recording Studio, Simrao। ससुरा नहीं जाई रे, कहे कसम खाई रे, चल सैयार संगे माड़वा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में। ससुरा ना जाइब रे, कोहेले कसम खाई रे, चल सैयार संगे माड़वा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में। Music Director DJ Guddu Raj। कहतिया हम ना जाई, ससुर सुनो रे माई, करबे जे जबरदस्ती, मर जाई जहर खाई, बसल बिया कहेल परानवा में, मालरोतिया घरवा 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 में। Music Director DJ Guddu Raj। लखनपुर महेश। Presented by Albina Recording Studio, Simrao। अंकित रबियाई राज के छोड़ के हम नहीं जाई, कहतिया बीच कोइले बनी जेवा दानी भाई, उन्हें जाल से नूर हमरा जरवा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा में, मालरोतिया घरवा